संगत सार अनेक फर, मान सरोवर गंग। हरे हिये सिर सेवरे, चरण पदारथ गंग। राव जी फिल्म स्टूडियो के सभी दर्शकों का घणा मान हूँ हार्दिक स्वागत है। राम राम सा, निवण प्रणाम, जय श्री कृष्णा। आज आपारे साथे गांव मेलाणा सु राणाराम जी राव जुड़िया है, जिको बहुत ही बढ़िया आप लोगों ने ज्ञान चर्चा सुणावेला। आ ज्ञान चर्चा आप लोगों ने किकर लागे, कमेंट करन बताई दीजो। अच्छी लागे तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो। कोई भी नई बात मैं अपलोड करां तो सबहूँ पहला आप लोगों तक पहुंच सके। राणाराम जी सुणावे आप लोगों ने बात, ध्यान लगान सुणो सा। भागां खेती निपजे अर भागां दूजे गाय। भाग बिना परसराम जी हुयोड़ी धीणो टल जाय। धीणो के वास्ते लावां के अपणे घरे बच्चा रे दूध दही के भाई टाबरिया खोरावे। अपणे भाग्य में लिख्योड़ो वे तो वो धीणो हो जावे, और भाग्य में नहीं लिख्योड़ो वे तो वो धीणो ही टल जावे। भागां खेती निपजे, खेती बावां उठे भगवान रे देणो वे तो दाता छप्पर फाड़न आपणे देणो ही पड़े। भागां खेती निपजे, भागां दूजे गाय, भाग बिना परसराम जी और हुयोड़ी धीणो टल जाय और जीमियोड़ी पाछो गिर जाय। सही बात है। भगत बीज पलटे नहीं न जो जुग जात अनंत। ऊंच नीच घर अवतरे रहे संत रो संत। भगत परमात्मा रो जीव है, वो जाति पाति नहीं है। परमात्मा रे जीव रे हाथे जुड़ियोड़ो है, वो कोई भी जगह जन्म ले तो वो भगवान रो भगत है। आगे पुरानी टेम रे माई दो बहना ही। अब वे दो बहना ही जणा दोनों बायां, एक बड़ी बाई जण बीने परणान आपरे सासरे भेज। अब छोटकी बाई लाडकी, बा बाई ब्याव री वातावरण करी जण बाई देन बोलियो, नहीं पिताजी, मैं तो भक्ति। तो मैं ब्याव नहीं करूं और मैं भक्ति। अब विंगे पिता देन बोलियो, बेटा, और भक्ति बहुत दोहरी है। दोहरी है। लगनी रा मार्ग और है, लगी चोट कालजे करके। आ भक्ति है बहुत ही दोहरी है। अब वा बाई then बोलियो, पिताजी, मैं भक्ति करूं और मैं ब्याव करूं को। बाई अठे ज्यादा झेल लियो। जण पिताजी रे जचगी कि भाई चलो बाई है और ज्यादा अठे झेल लियो तो बाई ने आपां परणा आई। मतलब महात्मा बणे तो छो बणे। अब बाई ने आपां परणावां कोनी, ज्यूं बाई कह ज्यूं करां। अब आ एक ही लगन के मैं भक्ति करूं, भगवान रे भजन करूं और राम जी रा नाम ले। अब वे पूगा जको गंगा जी रे माथे अच्छा साधु संत हा, जिण जगह और बाई ने वो भेख दिराय। अब वो भेख दिरा दियो, बाई जी भेख ले लियो और भगवान की भक्ति चालू, परमात्मा रा नाम लेना चालू कर दिया। तो ईश्वर रो नाम सबऊं बड़ो है। सबऊं बड़ो है। और भगवान रो नाम, एक नाम लेवे, तन मन एड़ी टेम ले ले तो भी जीव रो मोक्ष है, मोक्ष हो जाए। अब बाई बी जगह गंगा रे तट माथे भगवान री भक्ति करे, भगवा ले लिया। और बडोड़ी बाई बा आपरी सासरे माई बा थेट हुई भगवान प्रति बिनो जीव। और हमेशा साधु संत हुई गिरस्ती धर्म बड़ो वे। हाँ, सेवा कर तो बस गिरस्ती धर्म बड़ो मत हो, जिमार बाद में जिमे। जिमे, जण गिरस्ती धर्म तो बहुत ही बड़ो वे। अब वे भांजी बा मोटोड़ी बाई बा अच्छी आपरे सासू और ससुर की सेवा करे। तो हमेशा चार माइत वे। स्त्री बात है, चार माइत वे के माता और पिता और सासू और ससुरो। बेंगे माई कोई फर्क नहीं, फर्क कोनी, एक ही है। अब जन्म तो लेवे आमने घरे बाई। हाँ। और 18-20 साल आपणे घरे रेवे। बा आपां कानी पालन पोषण करां, बेटी ने बड़ी करां, हाँ। बड़ी कर और बाई रो घर आगे मंडे। क्योंकि वो जठे आपां परणावां, हाँ। वो भी बाई को घर। वो घर। आपणे घरे तो बा खाली एक पालन पोषण वास्ते आपां बीने बड़ी करां, बड़ी कर और बाई ने बठे सासरे भेजां। अब बा बाई इतनी समझदार, भगवान रा नाम लेवे संझा री टेम में, और सासू और ससुर की अच्छी सेवा करे, और भगवान समान बा अच्छी भक्ति करना रे कारणों और परमात्मा रे नाम माथे बा हर जीव री बीने ठा पड़न ढूक। बा अच्छी सेवा करे और गौ माता री भी सेवा करे और अच्छी घरे गायां राखे, गायां मतलब आदुआरी करे और गायां री बढ़िया अच्छी सेवा करे। और बाई तो अच्छी भक्ति में लागोड़ी। अब भगवान रे नांव रे माथे बा रोजीना ही मतलब आछो चिड़िया ने चून देवे। हाँ, बस बात आ गई। बहुत बढ़िया सेवा करे। जण गंगा जी रे तट ऊं चार महात्मा तीर्थ यात्रा रवाने। तो संत महात्मा वे तीर्थ यात्रा ही वे। हाँ, घूमण ने निकले। भाई वे घूमण ने निकले और अच्छी अच्छी जगह पे आपरा घूमे, हाँ। भगवान रा दर्शन करे। बे एक भगवान रे माथे आधार वे, बेरे कोई गिश्ती हूँ दूजो कोई लेण देणो नहीं वे। अब ये चारों ही महात्मा जी बहता बहता बी बाई के जो गांव के कने ढाणी और शाम री टेम और अमावस रो दिन, अमावस रो दिन और वे शाम री संझ्या री टेम होगी, जणे विचार करियो कि भाई आपां आगले कोई जठे जावां तीर्थ स्थल माथे और बठे लेट हो जावां और आज बहता आपां अठे बाई ई ढाणी रात रुक जावां। अब वे चारों ही महात्मा खेड़े री माठ चढ़िया और खेड़े री माठ चढ़ परा और बी ढाणिया में जावे और बाई बी चारों महात्मा ने देख। बाई रे मन में विचार आयो कि आज आपणे घरे भगवान, तो आज आपणे घरे भगवान आवे। बाई बा भगवान समान, हर कोई भी प्राणी बी घरे जावे, जण बा जाणे मेरे घरे भगवान आया और जिकने माई भंगवो बानो। हाँ, बात सही। अब वे चारों महात्मा आवता दीस्या और बाई बढ़िया अच्छी तरह और जठे वो आपरो आश्रम हो, बीं कने एक कुड़ाल, बी कुड़ाल आगे चार माचा ढाळ दिया। अब आयोड़ा ने हुंकार दियो। हमेशा जिण घरे कोई भी आवे मेहमान, आवेश देणी चाहिए। बीने आवकार देणो चाहिए। आव घणो रे आदर घणो और घणो नैणा में नेस। जिण घर कंता सदई जाविए, चाहे पत्थर बरसो मेस। आव नहीं, आदर नहीं, नहीं नैणा में नेस। जिण घर कंता कदई नहीं जाविए, चाहे कंचन बरसे मेस। हमेशा बड़ो वे मान सम्मान। रस री मीठी राबड़ी। आप प्रेम हूँ मिर्च रोटी वे और राब वे, बा जिमाई दो तो वो पांचू पकवान है। रस री मीठी राबड़ी री बेरस खाटी खीर। प्रेम में और अंतर में प्रेम नी वे और भोजन जिमावां और बिना प्रेम भोजन जिमावड़ी काम। अब बा भगवान रो जीव, अब बी बाई को नाम सुगरी। और बा विचार करियो कि आपणे घरे महात्मा जी आया और एरे वास्ते आपां भोजन प्रसाद बणावां। अब अमावस रो दिन हो, बाई के करियो कि भाई गाय री दुआरी करे, पाणी आणी गुरुजी ने पाई दियो। गाय दुआरी करे कि भाई आपां यार वास्ते, गुरुजी वास्ते खीर बणावां। अब गाय री दुआरी करे, दुआरी करता करता भगवान रे घरे बीने पतो लागे। अब गंगा रे तट माथे आग लाग। अब एक कुटिया, मतलब एक कुटिया जलनी स्टार्ट चले। जो कुछ करे वे परमात्मा, भगवान हूँ बढ़कर कोई। अब चारों ही साधु संत आपरा बी मांजी माथे बैठा और बाई बा दुआरी करे। बाई ने दुआरी करता ने बा प्रतिबिंब हुई, जको बी छोटकी बहन और बी बहन री बा झूंपड़ी बी भेळी। आ मन में विचार करियो, अरे जिता साधु संत है और सबां री झूंपड़ियां जळे और आपणी बहन है बींगी बापड़ी री झूंपड़ी बाळ है। तो बे गुरुजी करसी की? जणा आ भगवान री अच्छी भगत ही। आ दुआरी कर और दूध हो जको ले परी जमीन के पर कार खार दी। कार काढ़ी, गोल कुंडियो बणायो और चारों महात्मा विचार करियो रे ओ केड़ो टूणो है। ओ गौ माता रो दूध है। हाँ। बच्चो पीतो तो बच्चियो वो बीने अतरी आशीष देती। हाँ। और आपां ने जे दूध पावती, खीर बणा जिमावती तो आपां ने आशीर्वाद देता। और जमीन पर खिंडायो इंगो के आशीर्वाद, के टूणो करियो, पूछां इने। अब बी बाई ने पूछ्यो, ए बाई, हाँ। म्हाने ई बात रो जवाब दे के ओ जको दूध है, हाँ। ओ जमीन पर क्यों ढोळियो, ई कार क्यों काढ़ी? इंगो के कारण? जण बाई then बोलियो, गुरुजी, आप चिंता मत करो। हाँ। आपणे इते और भी गायां दुआड़े, हाँ। और बेंगो मैं दूध लाऊं और आपरे मैं खीर बणाई। आपरे भोजन में मैं कमी, हाँ, कोनी आवे। आप क्यों चिंता करो? गुरुजी कियो, नहीं, मने बात बता, बात बताणी पड़सी, बिना बताया मने के ठा पड़े। आ बाई देन बोलियो के बाबजी, गंगा रे तट माथे आग लागी और बीं जगह झोंपड़ियां जलनी चालू होगी और मेरी छोटी बहन है और बा बीं जगह रेवे, भक्ति करे और मन में विचार करियो, और अगर बहन री झोंपड़ी बळगी तो बठे बीं में फोड़ा पड़सी और फेर बा झोंपड़ी कुण बठे कुण बांधसी? जो आ कार काढ़ी हूँ, सब झोंपड़ियां बाळी, पण मेरी बहन री झोंपड़ी को बळे नी। अर चारूं ही महात्मा बे बैठा मन में विचार करियो। ए कियो रे, आपां तो करां भक्ति। हाँ। अर आ बाई घर गृहस्थी आश्रम में। हाँ। अर भगवान परमात्मा रे घर ने ठा पड़ गयो। ठा पड़ गयो कि भाई बठे झोंपड़ियां बळे अर आपणी बहन री झोंपड़ी बची। बची। तो आ भक्ति बहुत बड़ी है। तगड़ी। अब चारां ने चिंता होगी कि बा तो के ठा बची कि नी बची, पण आपणा आली झोंपड़ियां रा पैकड़ बोल गया। आपणा आली झोंपड़ियां रा पैकड़ बोल जाण, काल आपां बळे कने। हाँ। तो आपां ने पाछी बा झोंपड़ियां बणावणी पड़सी। ए कियो सा, मैं आपां पाछा। हाँ। आगे तीर्थ यात्रा नी हालां, एकर गंगा जी माथे। ए चारों ही देन बोलिए, भाई मैं तो पाछा जाऊं। हाँ। बाई कियो, बाबजी, आप भोजन जीमो। हाँ। और रात भर रुको। हाँ। और सवेरे दिन उगे ते अठूं। हाँ, रवाना दिया। अब जे किते जल्दबाजी हूँ जाओ तो झोंपड़ियां थारी गई, गई तो गई। आगे। हाँ। जल जोगी जमराज अगन से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे न करना। हाँ। जल है। अग्नि हूँ, जल हूँ, भी मैं लगा दूँ। बहुत तेज है। राजा हूँ, जोगी हूँ। ऐ सब चीजां हैं, बड़ी तेज है। तेज है, तेज। और आग लागा पछे कोई बचे? बचे कोई नहीं। अब चारूं महात्मा के भोजन जीमे। अब महंगो जीव तो बीं कुटिया में लागो। अब वे भोजन प्रसाद करिया, बाई अच्छी बारी सेवा करी। और सुबह 5 बजते ही चारूं महात्मा बठूं रवाने। रवाने होती टेम रे में पूछे, बाई जी, हाँ, के ठा पड़ी। मने आ बताओ, हाँ, मैं बठे जास्यां, हाँ, सदा झोंपड़ी बची जावे, हाँ, तो पिछाण के वे? आ बाई कियो के जको मैं दूध री आ कार काढ़ी हूँ, हाँ, इंगो चांदी को कड़ो। चांदी को कड़ो। अरे, अरे, अरे। बीं झोंपड़ी रे चारूं मेर चांदी को कड़ो लाधे, हाँ, जा मान लिया। तो मान लियो कि भाई बाई रे भक्ति हूँ बची हो। हाँ, बस। अगर चांदी रो कड़ो नी लाधे, हाँ, तो भी मैं छोटकी बहन री भक्ति हूँ बस बची। बची। अबे चारों ही महात्मा जी पाछा गंगा जी हमी रवाने हो गया। अबे वे भान जी बा चारों ही गंगा जी हमी पाछा वापस जावे। हाँ। और आगे वे जिता महात्मा सबां री झोंपड़ियां तो और बाई की झोंपड़ी बच। बे सब बाहर कर बैठा। बे मन में विचार करियो कि भक्ति में तो सबों बड़ी आ बाई। यूं बढ़कर कोई भक्ति में। आपां तो देखो भक्ति, सब भक्ति करे। हाँ, सबां रो जीव भक्ति में ही लागे, पण सब रो जीव है, हाँ, वो एक स्थल माथे रह को। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर। मन के मते कबिय न चालिए, पलक पलक मन हो। कभी एक मन हो सिंह है, कभी एक मन हो स्याळ, हाँ, और कभी एक इंद्र हो चले, न कभी एक गूंथे जाळ। ओ मन है तो इन मन रा अलग-अलग सिद्धांत है। कंट्रोल करनो किसी रे बस रो होदो नहीं है। भगवान की कृपा है। बस भगवान री माथे कृपा वे तो मन कंट्रोल वे, बाकी मन ने बहता बहता भगवान अठी रो अठी डिगाए। अबे चारों ही महात्मा बठे जावे और दूसरा सभी महात्मा बीने हाथ जोड़े और बाई ने कहे, सबां में भक्ति में बड़ी है तो आ ईज। हाँ। बीने चारों मेर बींकी सेवा। अबे चारों ही जावता देन बोलिए, रे भाई जी, ए जको बाई जी आपणा गुरु बाई है, ए आपण जैड़ा ईज है। बस। ए गुरु बाई है नी, ए आमने। चिंता मत करो। आ चिंता ना करो। हाँ। ए देन बोलिए, रे ना, ए सबूं बड़ा है, हाँ। आपणी झूंपड़ियां जलगी और बाई जी री झूंपड़ी बच गई। भगवान जैसे बे, हाँ, सेंवरी और बा मिनी रा बचिया बचाया। हाँ, बचाया नहीं है तो। नाव रे मायूं, ज्यूं परमात्मा इतनी झूंपड़ियां रे बिचे इनी झूंपड़ी, हाँ, इनी भक्ति है जणा बची। भक्ति है जणा बची है भाई। और यहाँ जणा वे चारूं महात्मा बोले कि इंगी भक्ति कोई नहीं। कोई नहीं। यूं एक बड़ी बहन है। हाँ। और बिंगी है भक्ति। और बी भक्ति हूँ बा बैठी बठे और बी बैठी बैठी आ झूंपड़ी बचा। बचाई है। के बी बाई ने रीस। बा देन बोली, बा है घर गृहस्थी में और मैं हूँ संत महात्मा। संत महात्मा। और मेरी खुद री भक्ति है और बिंगी भक्ति मेरे अठे कोई कार है। जणा उन टेम रे मांई बे दूसरा महात्मा देन बोली, भाई, ये तो मैं बात बैठे नहीं। माने कोई सबूत दो। हाँ। बात है। ए चारों ही संत महात्मा बोले कि मैं देखियो, मतलब रात बठी आ, और बी जगह वा एक गाय री दुआरी करी और दूध जमीन रे माथे एक कार काढ़ी। जण मां पूछियो, बाई आ कार क्यों काढ़े? कि परमात्मा रे नाम माथे मैं मेरी बहन री झूंपड़ी है और आ कार काढ़ी हूँ और बा झूंपड़ी बची। दूजोड़ी से बाळी पण बा बळे कोनी। बींगी भक्ति वां झूंपड़ी बची है। और बींगो बठे वा कार काढणो, ई जगह चांदी को वो कड़ो हो। ई झूंपड़ी रे चारूं मेर खोदाई करो और दूध री वा धार कार काढ़ी ज्यूं वो चांदी को इन चारूं मेर कड़ो मिलसी। और फेर वो कड़ो मिले, हाँ, तो बी चीज ने आपां मान लेस्यां। अबे संत महात्मा देन बोलिया, बाई थारे झोंपड़ी रे चारूं मेर कोई चांदी को कड़ो है? बाई then बोलिया, नहीं सा, चांदी दिख नहीं। चांदी किथे? तो भाई खोदाई करो। अब इन जगह झोंपड़ी रे चारूं मेर खोदाई करावे, तो भगवान परमात्मा दूध री बा जको कार काढ़ियोड़ी बिन चांदी को कड़ो। कड़ो बना दियो, मालिक की कृपा। कड़ो बन गो। कड़ो बन गो। जिनको राखे साइयां उनको मार सके ना कोई, जिनको मारे साइयां उनको तार सके ना कोई। भगवान परमात्मा रा ऊपर हाथ वे, हाँ, तो मारणियो संसार में। संसार में कोनी। अब वे हजारों संत महात्मा कियो तो के गृहस्थी आश्रम और यूं मोटी बाई है, हाँ, और बींगी बड़ी भारी भक्ति है जो आ झोंपड़ी बचा। बचा देंगे। और नैनकी बहन रे मन में विचार है। आ विचार मन में आयो कि भाई आपां तो ब्याव कर और बाई रे सरणे। आ बाई तो ऊभी जठूं रवाने। आ रवाने हुगी। मोटोड़ी बाई जको बो इनो नेम हो, सुबह री टेम चिड़िया ने चून देणो और सासू ससुरे री सेवा करनी। आयो गियो कोई भी आवे तो घरूं भोजन प्रसाद जिमान बा भूखो की नहीं जावण नहीं देती। हाँ। और अच्छी तरह बा गौ माता री सेवा करे। और अड़नू बा नैनकी बहन आवती। देखी। बा बाई आवे। एक तो मतलब बिना रीस आवे ने एक रीस में आवे। रीस में चाले बिनी चाल अलग वे। अब बा रीस रे माई बेवे, बाई आवे। अर मोटोड़ी बहन बींगे हामी। हामी जार हाथ जोड़िया, आओ महात्मा जी। अरे आओ महात्मा जी। आ बाई then बोली, कुण है महात्मा? मैं आज हूँ महात्मा को हुई। अरे बाई जी थे मतलब भगवान रा नाम लेवो और भगवान री भक्ति बड़ी है। और ओ शब्द थारे मुंडे कीकर है? तो के नहीं, मैं आज हूँ भक्ति करूँ को, मैं ब्याव करूँ और गृहस्थी आश्रम झेलूं। आ बाई then बोली, समझदार है, घणी गीर थोड़ी रही है। और जिनमें छिन छिन जाय। हाँ, जाय, तो और तू मान कहणो, हाँ, और तू थारी भक्ति करे। आ then बोली, बाई जी, और मेरी भक्ति हूँ म्हारी झोंपड़ी बची को नहीं। आप गृहस्थी आश्रम में, हाँ, थे के ठा भगवान री किया हिसाब हूँ माला फेरी, हाँ, जो अठे बैठा नी भगवान री करी आपने ठा छूट गयो। तो मैं भी ब्याव करूँ। हाँ। बाई then बोली, रे आपां तो भलो करियो और भलो करता ही बुरो हो गयो। बाई मन में विचार करियो और नैनकी बहन ने समझाई, बाई मान जा कहणो। और तू थारी भक्ति है, भक्ति सबूं बड़ी है। और भक्ति हूँ बढ़कर कोई चीज है कोनी। गिरस्ती धर्म तो है बड़ो, पण गिरस्ती धर्म सबूं बराबर रेवे नी। हाँ, कठिन। अगर जे गिरस्ती धर्म सब बराबर रखे, हाँ, तो बेड़ा पार है। पार जावे, तो बात है। अब बा बाई नैनकी तो विवाद करियो कि मेरो तो ब्याव थाने करावणो। अगर ब्याव नी कराओ तो मैं ई जगह खत्म हो जाऊं, पण मैं भक्ति नी। बिन तो बा एक ही लिखण लागी। अब बा बाई मोटोड़ी बड़ी समझदार है। समझदार बाई जण बा मन में ज्ञान करियो कि भाई आ मैं हठ झेल लियो तो बात छोड़े को। मोटोड़ी बहन then बोली, बाई यूं कर, सुबह बेगी 5 बजे उठ जा और ओ ले ले हाथ में थाल आकू और ओ नारियल, तू सुबह दिन उगता पाण ले थाल, ओ पहलो दरवाजो, ई जगह जान ऊभी रह जाजे और सबूं पहले को तने मिले बिने तिलक काढ़ तू अठे, मैं तेरो ब्याव करा। अब बाई पूरी रात भगवान नूं अरदास करी, हे परमात्मा, गांव में अच्छो कोई वे और बिने मने सबूं पहले मिला। और सुबह 5 बजे, और 5 बजता पाण, और उणी टेम रे में एक पगों तो पांगळो अर लाई मतलब अफंग आदमी, वो सुबह री टेम बेगो 5 बजे बारे फिरण वास्ते घूमण ने जावे। दिन उगा तो बारे जाईजे नी। अब वो पांगळियो बठूं रवाने है। रवाने हुयो जण बेता बेता और गांव बारले पाड़े बा नजदीक ही कने ढाणी, बिने दरवाजा रे आगे कर बो रस्तो चाले। ओ भी दरवाजा रे आगे कर रवाने हुयो और बाई आगे गेट रे माथे खड़ी अडीके। अड़दू में आवतो मतलब वो पांगळियो मतलब कांकरा थोड़ा तरणाट बाजिया। बाई मन में विचार है, बाई क्यों रे बेटो अड़बड़ाट के बाजे? पूजा को ध्यान करे, वो पगों पांगळो, वो हाथों मतलब इण हिसाब हूँ अपंग वो बेवे। वो यां चालतो बेवे, और बाई मन में ज्ञान करियो रे बेटो, वो पांगळियो भळे कठूं आतो मेल बी थाळ ने नीचो। पग मूं काढ हाथ में लियो पगरियो। अर बाई बठूं हामी रवाने। अब हामी गिवी अर जावते एक हिरके माथे जो अणपूछिया। अर वो एकदम चगनो बगनो हुयो। देन बोलिए, रे बाई जी, मैं आपने कीं बतलाया नी, बोलिया नी, चालिया नी। अर बिना पूछी सिर के माथे। अर बाई then बोलिए, देख पांगलिया, आज तो ई रिश्ते आएगो और दुबारे पाछो आएगो तो मैं पैकड़। पांगलियो देन बोलियो, मैं तो आज ही हाथ भारी है, जूत बड़ो दोरो लागो। अब मरता क्या करता, गरीब आपणे पगों पांगलो, बावड़ो बठूं पाछो रवाने। बाई दिन उगो जिते ने भगवान कोई बिने हामी मिलियो को। बाई पाछी गई, मोटोड़ी बहन पूछी, बाई कोई मिलियो हामी? तो के नहीं बाई जी, आज तो मने कोई मिलियो कोनी। और जे एक मतलब एवड़ लेन आयो तो अब बोलो एवड़ भेड़ा ज्यादा ही जो किन्ने। चलो कोई बात कोनी, काल दूसरो दरवाजो बी जगह जान खड़ी। अब काल दूसरो दिन हुयो, बाई विचार करी कि आज आपां थोड़ा जल्दी हालां, 4:30 बजे। काल तो बेटो वो पांगलियो मिल गो, पण आज परमात्मा हूँ विनती करां, भगवान कोई दूसरा ने मेल। अब दूसरे दरवाजे माथे आ जान खड़ी होगी और पांगलियो घरे जान विचार करियो, हे भगवान, पहले दरवाजे तो बाई और बाई जी रो हाथ भारी, आज आपां दूसरे दरवाजे। अड़ने बाई 4:30 बजे जार बी गेट माथे ऊभा रिया और पांगलियो कियो, आपां 5 बजे पछे नी जावां, आज 4:30 बजे बेगा चालां। और पांगलियो बठूं रवाने हुयो बेगो, जल्दबाजी में जावे। और अड़ने बाई जी हाथ में थाल लियोड़ा न बठे खड़ा। अब वो पांगलियो आवतो कांकरा तरणाट बाजिया, बाई कियो रे बेटो हड़बड़ाट तो सगण लागे। पहल के दिन हो, वो हगे हगे मतलब कांकरा तरणाट बाजे। बाई और ध्यान करे, वो पांगलियो खातो खातो चाले। आ बाई तो भळे थाल मेल नीचो, ले पगरियो हाथ में, भळे हामी रवाने। रवाने हुई बिन पगरी पायल बाजी। अर पांगलियो बठे गणेटिए। गणेटिए चढ़ियो, दौड़े तो दौड़ीजे नी। आगू ही आगो करिए देन बोलिए, बाई मैं तने कालो कह्यो नी, गोरो कह्यो नी। अर तू मेरे हामी क्यों? बाई तो जावती सिर के माथे जो जूत पटकार। अर ओ पांगलियो कियो रे दिन पलटिया रा दोष, दूध पिए ही पित्त पड़े। और हीरो ही पेट में बादी करे, आ राबड़ी पेट में लातां। दिनमान आपणा तो भवीज बारे जाणो ही हारे कोनी। अरे आ बाई अणपूछी मतलब सिर के माथे जूत मारे। बाई then बोलिए, देख, पहलो और दूजे दरवाजे अगर आएगो तो मैं थारा पैकड़ है। ओ पाछो मतलब बठूं आपरो घरे। अब बाई सुबह ताई ऊभी री तो परमात्मा कोई जीव ने बठे भेज्यो को। आ पाछी बठे जावे, मोटोड़ी बहन पूछी, बाई तू किने कोई लाई कोनी? तो बाई जी किने लावां? और सामी तो कोई मिलियो को। अब उण टेम रे माई बाई भगवान री भक्ति करे, बिन पल पल री ठा पड़े। बाई कियो जा तीसरे दरवाजे जार खड़ी हो जाजे और थने मिले भी नहीं। लिया भक्ति बा बड़ी है। और देख तू विचार कर, तू तेरे ने मिले जो कोई लिया। आ तीसरे दरवाजे जार बा खड़ी। 4 बजे तांई ऊभी रही। बांगलियो कियो रे दो दरवाजे तो बाई जी आवे, और आपां आज तीजोड़े रस्ते है। अब तीसरे दरवाजे जावे, अर अठीने बाई जी आगे भगवान नूं अरदास करे, हे परमात्मा, और सब मिलो, पण पांगलियो मत। पांगलियो के बस्ती रा और सब मिले, पण मने बे बाई नी मिले। बाई मिले तो सिर माथे जूत मेले। अब वो पांगलियो बठूं रवाने हुयो और बाई जी आगे बी गेट रे आगे थाळ लियोड़ा बैठा। जित बे कांकड़ा तनाट बाई जी आन बाई जी कियो रे, ये गाम में वो एक ही है, दूसरो कोई एक हो। तो के बेटो दिन नी उगे बिण पहली हो तो भळे आ जावे। अब वो पांगलियो आवतो दीखियो, कांकरा तनाट बाजिया, बाई ले हाथ में पकड़ के हुई रवानी। अर वो गणगेटिये फिरे, हामी कुचरा फेंके और पाणी रो लोटो, वो पाणी हामी खिंडाए। बाई कीने ढबे चार पांच सिर के माथे जूत, माथो कर दियो चोपड़ी और फुलको। अर मालपो जो, अर वो मन में विचार करियो, भगवान आ के मतलब दिन मान फिरिया। अर बिना पूछी या तो सिर के माथे फटकारे। आ बाई देन बोली रे के तीन दरवाजा हामी आएगो तो ठीक रहेला को। अब वो बाई पाछो गयो घरे, जाय परो लूण कर गरम न सिर के माथे थोड़ो तपायो। अब बी पांगलिया रे माता और पिता दोनों ही नी, बड़ो जीव दुखी जीव, वो एकलो ही जीव, एकलो ही रेवे। और वो पांगलियो के करे, परमात्मा रे नाम माथे भक्ति करे। अब वा बाई मांयले कानी जावे। सुबह दिन उगो और मोटोड़ी बाई पूछे, बाई, के बात हुई, किनी तू लाई? दिन तीन उगा है, अर तू कोई ने लेन आई को। आ देन बोली, बाई जी, आज स्कूलिया टाबर हा और बे स्कूल जावता, 10-15, अब छोटा छोटा टाबरां किने लाऊं। बा बाई मन में विचार करियो के तू समझदार है, दिन तीन हुया है और थने थारो पति मिले न 3 दिन या तू मन से या मतलब माथे सिर माथे जूत मेले। तेरे भाई कर्मां में लिख्योड़ो वही है और बिण अलावा है को। और जा चौथो दरवाजो है, बिण आगे मिले, बिने लीजे। अगर जे आज किने नी लाई, तो आज पछे तू थारी भक्ति करजे अन थारे जच जीऊं। बा ठा दे, बा नैनकड़ी देख बोली रे बेटो, इण बाई ने ठा पड़, इने ठा पड़। अब बा बाई विचार करियो कि चलो भगवान परमात्मा आपां ने वो मिली तो आपां भी नी। अब चौथो दिन है, अब भगवान नूं अरदास करे, परमात्मा के थोड़ो हाथ पग ढंग रो तो मिले, जो आपां ही पति री सेवा। अब चौथो दिन हुयो और चौथे दिन सुबह री 4 बजते ही बाई तो जार गेट माथे चौथे नंबर ऊब। और पांगलियो विचार करियो कि आज आपां 4 बजे ज बेगा चालां, ये तो बाई बा 5 बजे, 4:30 बजे बा आज। आपां 4 बजे चालां जो आज आपां ने कोई हामी। अब वो पांगलियो बठूं रवाने हुयो, रवाने हुयो और बाई आगे मतलब गेट माथे ऊभी और पांगलिया रा कांकरा रा तन्नाट बाजिया, बाई कियो रे पति देव तो आए, आपणे भाग्य में आई लिखियो। और 3 दिन आपां बिना मतलब रात दांतिया। अब आ बाई काई करियो, ले थाळ और बी पांगलिया रा हामी रवाने। रवाने हुई, पायला रा ठेका बाजिया और वो पांगलियो चारूं मेर गणगेटिये फिरे, गोडे हाथ जोड़े, ए बाई, और मैं मतलब पग हूँ अपलंग हूँ, और ये वास्ते मैं सुबह सुबह बारे फिरने जाऊँ और मैं आपने अवड़ो ही दूँ कोनी, थे मारो के लारो। बाई कियो रे पांगल जी, हमें होच मत करो, हमें बे बातां री को। अब आपणो मतलब घरवास और आपने मैं पति समान मानूं और आप रे हाथे मैं ब्याह हूँ, आप री मैं आज्ञा में ब्याह। और वो हाथ जोड़िया, पांगलियो हाथ जोड़े, बाई जी, मैं थारे हाथे ब्याह नी करूं, क्योंकि अगर जे ब्याह कर लूं, थे नेम झेल लो, रोजीना रो एक, दूजे दिन दो, तो महीनो मारो तो पैकड़ है। अरे बाई जी, थारा हाथ भारी है, मेरे थारे हाथे ब्याह करनो होगा। बाई then बोलियो, पांगल जी, आप होच मत करो, और इतना दिन तो ये परीक्षा, अरे हमें थे परीक्षा में पास होगा। फाट तिलक काट और बी पांगलिया ने उछाई और मोटोड़ी बहन कने। लेगा और उण टेम रे मांई और बड़ोड़ी बाई पूगी जको बी छोटकी बाई रो ब्याव कराय। जठे आपरो वो आश्रम घर हो, बी जगह बाई ने आपरी विदा। अब वो पांगळियो बड़ो अच्छो सत्संगी और भगवान रो भगत, भगवान री माला फेरणियो और हर चीज मिले, आपरे कर्मों मिले। अगर कर्मा में लिखियोड़ी नी वे तो मिले को। बीने बा भक्ति, जठे भगवान रा भजन चले, सत्संग वे, उठे सबों पहली वो पांगळियो बठे और बाजा रो बड़ो भजंतरी। अब बा बाई कांई करियो, नेम झेलियो के भाई हमेशा पति परमेश्वर जोड़े हुया करे। बेटा रे वास्ते माता और पिता, माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठ बंधवा, बचने बचने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता, और बांरूं बढ़कर कोई तीर्थ। और स्त्री रे वास्ते पति हूं बढ़कर कोई तीर्थ, सब लारे। अबे भगवान रे नाम माथे बा कांई करे, पति री अच्छी सेवा करे। दिन वे न कह दे रात तो रात कर बरते, रात वे न कह दे दिन तो दिन कर। इण हिसाब हूं बा भानजी बा अच्छी सेवा करे। अब परमात्मा रे नाम री सेवा करे तो भगवान हमेशा भगत रे बस में, भगत भगवान रे बस में कदे ही। अब भगवान ही भगत रे बस में हुया करे और तन मन ऊं भक्ति करे तो बीने भगवान बेड़ा पार। अब वो पांगळियो जिण जगह कठी सत्संग वे, बीने निमंत्रण आवे, निमंत्रण आवे जण बीने लिजावण आवे जण आ पहली मना करे कि नहीं भाई, मैं मेरे पति ने मैं खुद पुगाऊं। आप बठूं ऊंचा बी पति ने ले जा और बी आश्रम में छोड़ जगह माथे और आप पाछो आदेश देवे जणा घरे। कानजी री जलम आटू, जिण जिण अपने मतलब सत्संग चले, भजन भाव, अब वे भजन भाव गावे और बी जगह निमंत्रण और ई पांगळिया ने बठे बा छोड़ण वास्ते आपरी जावे। मिंदर रे बारले पाड़े ऊभी रहगी और पति ने बठे छोड़ और ऊपरूं थोड़ी थोड़ी बरसात चालू। अब वो भगवान री भक्ति में लागोड़ो सत्संग रे मांई जीव बी पत्नी ने तो भूल गो और सत्संग में लाग ढोलक बजावणी चालू कर दी। अब इने आदेश नी दियो कि तू पाछी घरे। इणो नेम हो कि पति आपां ने कहवे जठे आपां ऊभा रेवां और पति आपां ने कहवे तो पाछा घरे। अब बारले पाड़े बा जठे ऊभी हुई, बी जगह ऊपर पाणी री बा परनाळ चाले, नाली चाले। और भगवान परमात्मा कांई करियो, बरसात बड़ी भारी चालू कर दी। अठीने बा ठंडी पवन चाले और बा सतवंती सती जिण जगह शरीर में बा कांपणी, डगडगी कांपणी चाले। अब बहुत दुखी हुई, बा आगी वे न कोई पाछी वे, पति रे आदेश बिना बा आगी पाछी। भगवान रे घरे सिंहासन डोले, पद्म सिंहासन, और परमात्मा बोले, रे नारद मुनि, ध्यान लगा कोई भगत। नारद जी अंतर ध्यान देन बोलियो, बाबजी, और एक सतवंती नारी है और पति ढोलक बजावे, मांई सत्संग रे मांई भगवान रा भजन कीर्तन करे, और बा सत्यवादी है जको बा पति रे कह्या बिना घरे। तो जा भाई नारद, नारद जी, आप जाओ जको बीने सतवंती ने आपणे अठे। अब उण टेम रे मांई नारद जी पालकी ले परान आन देन बोले, सत्यवादी, और थने भगवान परमात्मा बुलावे। आ देन बोलियो, परमात्मा तो मांई बैठा ढोलक, मेरे भगवान है, मैं तो भजन गावे और ढोलक बजावे, और पति हूं बढ़कर मैं परमात्मा। अरे ईश्वर है, भगवान रे घरे हेंदे बैकुंठ ले जाऊं थने। तो के नहीं सा, बैकुंठ मैं नहीं हालूं, बैकुंठ जद हालूं मेरो पति हाले तो मैं साथे, अर पति बिना मैं एकली हालूं। नारद जी जान कियो, भगवान, बा तो के पति आवे तो मैं। भगवान परमात्मा कियो रे सती दुखी है और जा जको बीने पति ने हाथे। अब वो पति ढोलक बजावे और बीने जान देन बोलियो, रे थने और तेरे सतवंती स्त्री ने दोनों ने भगवान बुलावे। ओ कियो मैं उजाड़ के करियो, मैं के बिगाड़ करियो जो भगवान मने? मेरे भगवान और राम सभा है, आ एक भगवान री सभा है। मनुष्य जठे ज्यादा बैठ रेवे, बा एक भगवान री जड़ी सभा वे। पांच में परमेश्वर बसे और जीव है, बो सब भगवान समान वे तो बे भगवान है। और भगवान प्रति जीव नी है और राक्षसी समान है, बो एक राक्षसी। बो देन बोलियो कि नारद जी, म्हारे जको आराम सभा हाले और बस्ती हाले तो मैं भगवान रे घरे, ई मैं चालां को। अब उण टेम रे मांई देन बोलियो, जण नारद जी गया भगवान कने, जान कियो परमात्मा, बो तो हठ झेलियो के पूरी नगरी आवे तो। भगवान परमात्मा भगत माथे बड़ा खुशी, भगत रो जीव दुख पावे। परमात्मा कियो, आप यूं करो, पूरी पूरी नगरी है जो बैकुंठ में लियो। अब उण टेम रे मांई उज्जैन नगरी शहर और बी शहर ने है ज्यूं बैकुंठ में। जणा बठे कवि लोग कल्पना करी और बे वातावरण करी कि भाई आठ अठोत्तर नवलख तारा, एक सती ने पूरा नगर सारा। एक सतवंती वे तो पूरी नगरी ने तार दे। बस्ती राम वे, बस्ती रे मांई एक ही बस अच्छो सुरगुण वे तो जैसी संगत करे बड़ी फल। संगत सार अनेक फल, मान सरोवर गंग। अरे ये सिर सेवरे चरण पदार्थ गंग। जैड़ी संगति करे, संगति जैड़ी फल। ए बात है भान जी बा और मुखराम जी।